जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सबके के अपन यूट्यूब चैनल मनी टंडन सीजी ब्लॉग में संगवारी हो। तो आप मन कैसे हो, बताओ जरूर। उम्मीद है सब स्वस्थ मस्त संगवारी हो। मैं भी बढ़िया हवं। मैं नहा के आए हूँ तो देखो मोर बाल गीला संगवारी हो, तेकर सेती मैं टावेल अभी लपेटे हवं। अउ मैं ह खाना खाहूँ संगवारी हो, मोला भूख लगत हे। तो मैं ह तलहूँ मुरकू अउ संगे संग पीसहूँ लहसुन मिर्चा के चटनी। संगवारी हो, आप मन कोन कोन मोर मिसनी माटी से बाल धोथा बताहू। मैं तो गाँव से लाए हूँ संगवारी हो, देख सकते हो मोर मिसनी माटी अउ शैम्पू। देखव संगवारी हो, मोर मिसनी माटी ला, ये दे, यही काला वाला मिट्टी। मैं ह एकरे से बाल धोत हूँ संगवारी हो, काबर कि बहुत सॉफ्ट लगथे बाल, बहुत अच्छा लगथे, सिल्क सिल्क। तो शैम्पू मिला के धोत हूँ संगवारी हो। कोन कोन धोथा बताहू जरूर आप मन, ठीक है। पानी गिरत हे चिकन। ये देखो, ये लाई है ऊन का गुड्डी, कैसा है बताना आप लोग। तेरे लिए बनाई तेरी मम्मी। हाँ, मेरे लिए भी बनाई है। जो तक पानी गिर रहा है अंशिका, जाना। पानी गिर रहा है। काकर काकर गांव में पानी गिरत हे? मेरे अच्छे गांव में पानी गिरत हे। इधर आज गिरत हे, 2-3 दिन ला बादर करी संगवारी। गांव में भी गिरता है, गांव में भी गिरता है, गांव में बादल। गांव में, शहर में सब जगह गिरता है, ठीक है, गांव में, शहर में सब जगह गिरता है। देखो संगवारी हो, पानी गिरत हे, सिटिर पिटिर करत हे, ज्यादा नहीं गिरत हवय, कम कम गिरत हे। 2-4 दिन से बादर रहिस हे, आज गिरत हे संगवारी हो। देख सकथो पानी ह, अउ मैं नजारा दिखाय ला आए हूँ आप मन ला। संगवारी हो, मैं लाइट जलाए कोती बाहर गे रहे हूँ, अंदर आत हूँ, लाइटे एती बर कट गे हवय। मौसम खराब हे, तेकर सेती लाइट ह कट गे संगवारी हो। अब मैं सोचत रहे अभी उजाला म चिप्स तलत तलत वीडियो बनाहूँ, ऐसे करके काय गिर गे। तेरी मम्मी क्या नहीं देती तेरे को? कुछ नहीं देती। क्या कुछ नहीं देती? फिर भी बता ना। बताएगी? ठंडी लग रहा है, मौसम खराब है। कि मौसम अच्छा है दीदी? मौसम अच्छा, ठंडा ठंडा। ठंडा ठंडा। हम तो नहा के आए हैं, बाल धो के। और तो देखा संगवारी हो, मैं एती तेल ला गरम करत हवं। सबसे पहले मैं ह चिप्स ला तलहूँ संगवारी हो, काबर कि ओह कम आंच म अच्छा से तलाथे अउ ज्यादा आंच म जल जथे संगवारी हो, मतलब लाल होथे तो अच्छा नहीं लगे, सफेद सफेद में ही निकालबे तो ठीक रहिथे चिप्स ह। देखो मैं चिप्स ला निकाल ले हूँ संगवारी हो। आहा सब कोई खा लू, सब कोई पूछत रहे हो कब खवाबे कहिके, आज तलत हवं, आज खाहू त चिप्स संगवारी हो। ओकर बाद ज्यादा तेल गरम हो गे, देखो संगवारी हो, ज्यादा तेल गरम रहिथे तब मुरकू ह अच्छा से तलत बनथे संगवारी हो, मतलब अच्छा से फूटथे। देख सकथव कतना अच्छा से फूटत हे। तो कभी भी अगर मुरकू ला आप मन तलहू, इस भात वाला मुरकू संगवारी हो, तो अइसनहे गरम तेल म तलहू संगवारी हो। देखो मैं तल के निकाल ले हवं। अब इहीच में मैं लहसुन मिर्चा ला भी भूंज दूहूँ संगवारी हो, तहाँ ला थोड़ा देर बाद म एला भूंज लेथव, ओखर बाद म देखाहूँ आप मन ला। कइसे हे तेला बताहू। अब एती बर मिर्चा ल डाल दे, अब लहसुन ल डाल दूहूँ, तल के निकाल दूहूँ संगवारी हो। तन गिलास म कुचरहूँ एला मैं ह। सील उल म पीसे के झंझट नइ करंव, मोला ढेर यासी लगथे। जेकर पास सील नइ होही, मिक्सर नइ होही, ते मन ह मैं जो तरीका बतात हंव, उही ला यूज़ करहू संगवारी हो। बहुत अच्छा आइडिया हे। देखू आप मन, ए दे लहसुन मिर्चा तला के निकल गे हे, चिप्स मुरकू भी तला के निकल गे संगवारी हो। भात खाहूँ मैं इही म। कोन कोन भात खात हव ए मुरकू चिप्स म बताहू। ए दे अब मैं पीसहूँ गा लहसुन मिर्चा, नमक और धनिया पत्ती रखे हवं। शॉर्टकट तरीका अपनाथंव संगवारी हो, कोन कोन ए तरीका से पीसथा बताहू जरूर। मिर्चा हेती गिर गे जी। बेलना म कुचरथंव संगवारी हो या फिर दरमथनी म। देखव कतना अच्छा से कुटा गे हमर एहे ह। लहसुन मिर्चा के चटनी ह संगवारी हो, अउ धनिया ला डाल लेथंव ओहू। चटनी कुचा गया। इतना अच्छा से कुछ करना नहीं पड़ा। दो मेरे को भी थोड़ा सा। लालच आ गया। ऐसे क्या? दी थी ना आपको, यही वाला पीसी थी। हाँ, लेकिन थोड़ा जाता से चावल लेके आ। आंटी, आप क्या बना रहे हो? Very tasty. किसको किसको खाना है, आ जाओ भाई। चटनी। चटनी काला काला खाना हे, आ जावा। देसी चटनी, शॉर्ट एंड सिंपल स्वीट वाला। तेल से छान के निकाल दो, पीस दो। कुटनी में ना हाथ में कुटो ना सील में पीसो, कंझट। जेकर घर सील नहीं है, ते मन वैसने पीसे करा। मैं तो अतना दिन ले अइसने पीसता भाई, लेकिन ये पड़ोसी दीदी मोला सील भी दे हे, है ना दीदी? देखो चटनी बेलना से कुचा गया है।